आसत म्हणून चोर बिल्डिंगान वॉचमॅन आसतात चोर कोती धरूंक नदर खंय बलात्कार घडयल्यात पुलीस घेतात ताची खबर देशाची सुरक्षे पासत जवान राखतात आमचे बॉर्डर बरदार फामिलीक सोडून सेवा कोत्तात देशाची जवान राखोंक नासले तर कितें दशा आमची जावपाची पोरजे पासत ते वावुरतात भिरांत ना तांकां मोन्नाची राखण ते कोत्ता पोरजेची सुरक्षा कोण चिंता तांची जवान आमचे आसात म्हूण न्हिदतांव आमी हुस्के वीण दीस रात सेवा कोत्ता देशाची भिरांकूळ ते सादतात जीण केन्ना येतलो वाट पडोवन आसता पोतीन झुजोन गेल्लो जवान परत येत नांव सांगोंक कठीण शिमीचेर गेरा झुजा आयकता आमी दिसान दीस खातीर कोणार फामील तांची कोत्ता ती सॅक्रिफीस जबाबदारी ताणें पाडोवंक वावरांत ते आसोन दी फेलीस मागण्यांन तांकां धरुया आमी आयकतना आमी देशाचो मोगासा म्हूण माय पाय पुताक धाडटा हुशारकायेन सुजोन पूत फामिलीक नांव हाडटा जवान काजार जावन आपलो घोराबो घोडटा फामिलीचे तो चिंतिना फकत आपल्या देशा पासो चिंता जवानान केलेल्या त्यागाचो सगळीच आमी चिंतिना फामिलीक कशी करूंक सांगा ताक तांच्या आसोना ताणी आपलो मोग अमको पडोंक केदीच दिवंक जायना वारोयलेल्या रगताचो इनाम विसरोंक पावना वावराक तांच्या सालाम मारल्या शिवाय रावंक जायना